सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आसिन पुनिया आज और कल दोनों दिन रहत। ई चलते लोग आज भी कौमदी महोत्सव मनतन और कल हो मनतन। मुंगेर में तोड़फोड़, आगजनी और हिंसा के बाद मुंगेर के डीएम राजेश मीणा और एसपी लिपि सिंह के हटा देवल गेल। उनकरा जगह पर नया डीएम रचना पाटिल और नया एसपी एमएस ढिल्लो के जिम्मेवारी सौंपल गए। अपन देश में कोरोना मरीज के संख्या 80,71,205 तक पहुंच गलक। अबले 1,20,911 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहां 73,48,768 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। अपन राज्य बिहार में कोरोना मरीज के संख्या 2,14,946 तक पहुंच गलक। अबले 1,076 आदमी के कोरोना से मौत होलक है त 2,05,385 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। चुनावी सभा में मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि आबादी के हिसाब से हम आरक्षण चाह ही, त दूसरा दने प्रतिपक्षी नेता तेजस्वी कहलन हम सभे के अगड़ा, पिछड़ा, अति पिछड़ा, दलित, अल्पसंख्यक के साथे लेके चलम। बिहार के हाई स्कूल में लगावल जाए डीटीएच के कनेक्शन और 2 नवंबर से टीवी पर पढ़ाई शुरू कल जाए। नल जल योजना के 2 गो ठेकेदार के ठिकाना पर आय करके छापा मारल गए। छापेमारी में 2 करोड़ से बेसी के कैश बरामद कल गए। सांसद मनोज तिवारी के हेलीकॉप्टर हवा में चक्कर ढेर देर तक मारित रहा। आखिरकार पटना में हेलीकॉप्टर के करावल गेल इमरजेंसी लैंडिंग। गुजरात के पूर्व मुख्यमंत्री केशव भाई पटेल के 92 बच्छर के उम्र में निधन हो गए। कश्मीर में भाजपा के 3 गो नेता फिदा हुसैन, उमेर हजाम और उमेर राशेद के गोली मार के हत्या कर देवल गए। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 4,50,65,094 तक पहुंच गया। अगले 11,83,096 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहां 3,28,56,483 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। अमेरिकी राष्ट्रपति चुनाव में ई बेर 1 लाख करोड़ खर्च होवे के अनुमान लगावल जा रहा है। फ्रांस के एगो चर्च में हमलावर चाकू मार के 2 आदमी के हत्या कर देल और एगो महिला के तो गला काट के अलगे कर देल। सरकार बोलैलक इमरजेंसी मीटिंग। पाकिस्तानी विज्ञान एवं प्रौद्योगिकी मंत्री फवाद चौधरी अपन संसद में कबूलन कि हम पुलवामा में घुस के भारतीय जवान के मार ली। इटली के शहर सिसिली में 87 रुपया में खरीदल जा सका है आलिशान आशियाना। अगले बाजार में न उतारल जा सकल है गया नगर निगम के जैविक खाद। जैविक खाद बनावे वाला मशीन ठीक से कामे न कर सकल। गया में कोरोना जांच 5 लाख के ऊपर पहुंच गया। बैजू धाम मंदिर के दान पेटी चोर चुरावे के प्रयास कैल का, बाकी दान पेटी न ले जा सकला। अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में चेन्नई सुपर किंग्स केकेआर के 6 विकेट से हरा दिलक। आईपीएल में 1200 छक्का लगाए वाला टीम बन गए मुंबई इंडियंस। जिम्बाब्वे और पाकिस्तान के बीच पहला एक दिवसीय मैच आज। बोस्टन मैराथन कोरोना के चलते 2021 में अब न होगा। और जहां तक मानसून के सवाल है, मानसून पलटनिया ले रहा है, ठंडा बढ़ रहा है, बाकी आसमान में अभियो बदरी घुड़मुड़िया रहा है। पानी बरस सका है, पानी बरसला के बाद और ठंडा बढ़ जाए। अपने सभे से निहोरा, जबले कोरोना के दवाई और टीका ना निकला है, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथे, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, साबुन से हाथ धोते। चले चले अपने सभी के एक बार फिर से भूलेटन काका के राम राम।